हेलो दोस्तों, स्वागत बा और एस एस भोजपुरी न्यूज़ में। दोस्तों, आज के खबर लेके आयल बानी सुपरस्टार धनंजय धड़कन की तरफ से, जौना के एगो गाना आयल बा यूट्यूब पे, बहुत ही बवाल मचा देले बा। बहुत ही प्यारा सॉन्ग बा और एकदम बारूद सॉन्ग बा, ऑर्केस्ट्रा सॉन्ग। बहुत ही दिन से सुपरस्टार धनंजय धड़कन के गाना ना आवत रहे ऑर्केस्ट्रा सॉन्ग, तो आप लोगन के डिमांड पे एगो गाना आ गइल बा ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बहुत ही बवाल मचावे वाला। उहे अंदाज में फिर से एकरा के गावल गइल बा, जौना गाना के नाम बा बरतिया पी के सिगरेट माजा लिए भरपेट। गाना यूट्यूब पर आ गइल बा, 2-3 दिन हो गइल गाना के आयला और बहुत ही अच्छा रिस्पांस मिलल बा। बहुत ही बवाल ऑर्केस्ट्रा सॉन्ग बा। तो आप लोगन के अगर ई गाना सुने के बाद तो RCM म्यूजिक पर सर्च करी और बरतिया पी के सिगरेट माजा लिए भरपेट, और फुल वीडियो भी एकर आ चुकल बा RCM म्यूजिक के ऑफिशियल चैनल पे। तो बहुत ही बढ़िया बेहतरीन सॉन्ग बा धनंजय धड़कन के। तो खबर कैसन लगा, अगर अच्छा लागल होई तो एक लाइक कर देम। चैनल पर नया बनी तो चैनल के सब्सक्राइब कर दी, साथ में बेल आइकन प्रेस करी और ऑल करी, ताकि जितना भी हमार खबर आवे वाला बा इस चैनल के माध्यम से सब रउआ के मोबाइल में सबसे पहले देखे के मिली। तो मिला तनी हम एक अगला न्यू वीडियो में, तब तक के लिए बाय।